संगवारी हो, आप मन सब कैसे हवा? आशा करत हंव कि आप मन सब बहुत ही बढ़िया होइहा। तो जैसे कि आप मन ला पता है कि हमन 2 तारीख के नैला जाना है खैरा गांव में परफॉर्मेंस के लिए। तो हमन जात हवन, सबके सब तैयार होके आ गे हवय। अब हमन निकलत हन, तो आप मन हमन के ब्लॉग में बने रहा। मिलत हन खैरा गांव में। अरे वो देख सकत हा, हमन के ऊपर हमला होने वाला रहिसे, कोने रुख ले दे काट के रास्ता ला रोक दे हवय। मैं जगह खोजत हवा जाए के लिए। देखत हवा, अतने अतके कान टेका देवा हमरो अति के। अब हमन ला रोकना चाहत हेवा एती के मन। का जनम जात से पैदल जाना तो है, थोड़ा जुबान से लंगड़ा है। संगवारी हो, सिस्टम है, आंखें थोड़ा, आंखें दिखात नहीं कथू है। त संगवारी हो, आप मन देख सकत हा, जैसे कि हमन फाटक में फंस चुके हैं, पूरा हमन के टोली आ चुके हैं पूरा। भाईजान। ऊपर डलवाते हैं, 70 घुमाते हैं। अच्छा, ये प्लेटिना, ठीक। पार्किंग। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हवा, हमन के पूरा टीम, पूरा फौज, पूरा मतलब जांजगीर के लिए निकल चुके हैं भाई। हाँ, अगर जांजगीर चीं चां करिस ना, पूरा नहीं हो। सब झन ला मिलबो जांजगीर में। ट्रेन। संगवारी हो, हमन पहुंच गए हवन स्टेशन सक्ती के। अब हमन जाबो जांजगीर के तरफ। हमन के ट्रेन आने वाला है 6 बज के 50 मिनट में। देख सकत संगवारी हो, हमन अब ट्रेन के इंतजार में ये जगह हवन के देवा। और सुबह से कछु नहीं खान संगवारी हो, काकर रोटी दही जोर दे बस। सबके सब हवा दे दो। मम्मी, मम्मी, मैं सक्ती पहुंच गया। चना खाते हुए करते हैं। गाड़ी के साथ फोटो ले सकती हूँ। मीटिंग। मीटिंग मतलब यहाँ चलत है, काय मीटिंग चलत है? मीटिंग चलत है कि कैसे कैसे 10-10 मारना है हर आदमी के पीछे। हर आदमी के पीछे मतलब। पूरा कमीशन। और इनाम उनाम कैसे जगह वसूलना है। हाँ। नहीं हो। हाँ। अपने जगह दा। अलग, एक मैं अलग फायदा निकालबो कहता ना, तुमन के अलग होई। अपने आदमी करन है, इनाम ए दे, इनाम इच्छा दिही, और नाम बस बोल दे। नरेंद्र चेरा आ गए हैं। अच्छा गोठ बन गए। अच्छा गोठ का दे, चेरा आगे कहा थे मोला। तुलसी। तुलसी ल खावा, जिंदगी चलावा, प्यार मोहब्बत बेकार है, प्रेम व्यवहार पुरथे हे। हाँ। हाँ, अउ कछु है? भात खा। बने कना रे। जैसे कि आप मन देख सकत हव, आए हैं सक्ती। सक्ती में अभी ट्रेन आए नहीं है। हम आए हैं। हमन जमे के में जाओ, अउ वहाँ मीटर है, हमन आए हैं, अउ हम आए हैं। हाँ, अउ मार में ही बा। नरेंद्र सर का के लिपस्टिक हे, पाउडर गंवा गे हे भाई। पा गए। पा गया? पा गए। चला, चला, मारा लिपस्टिक। पहेली सुन ना, बताना हो। मई लोग के बीच में ते नहीं पर बाबू पिला काबर ठुला। फिर भी निकल पड़ा हूँ घर से, शायद जिसकी तलाश है वही साथी है। त हमन आ चुके हन, कहाँ आ चुके हन, थोड़ा चिन्हा था कि नहीं, थोड़ा बतावा कमेंट में पहली। वही देखिए, तो वैसे देखा रहा। चिंदा। हमारा डॉली सुल्तान है बस। ये क्या बोला आपने? बड़ी अच्छी बात कही आपने। देख रहा, कटका बटोली है मन के। हाँ। मतलब ना जांजगीर का पीट का। देखो, बाउंसर, बाउंसर। बाउंसर। इधर वहाँ सिक्स पैक दिखाते हो। तेरी शिकायत कर दूं तुझको गले लगा कर, तेरी गलतियों को फिर से जाऊं तुझको समझा कर। मैं जा रहा हूँ दूर, तुम आवाज दोगी क्या? मैं जा रहा हूँ दूर, तुम आवाज दोगी क्या? तो संगवारी हो, लेवा, लेवा गा, तुम चिंदा रे, बने, बने, एकदम मस्त। हाँ, सब बढ़िया था। हाँ, ठीक है। फोन लगाए, महूँ के हाथ रहा, बीच बात में। दोस्त, क्या बोल? गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग करें तो दोस्त हमारा मोर। Good morning. हाँ, आशीर्वाद देना, आशीर्वाद नहीं दे हाथ। मालिक आपका अच्छे रखे। खेल ऐसा खेला तेरी याद में जागो रात भर। बाजीगर। मस्ती का, मस्ती। ब्रो। आ गए ले भाई लोग अभी गलती लो। मैंने बॉम्बे में बचाया एक बच्ची को, इधर फायर हो गई देख बल्टी ब्रो। मैं बस्ती का हस्ती ब्रो, अमीर में हो गया गरीब, रिप्रेजेंट करता। पूरा हमन ना है, हाँ, महुआ मार के ताकत बढ़ाए हन अभी। दादा, अब हमन सब जाबो कहाँ? पूरा मतलब वो स्टेज, बड़े स्टेज में। मच्छी बेचे। स्टेज में, हाँ, दादा, स्टेज का नाम है। कुछ बोलना चाहत हस, लाइट ह गोल हो गे गा? हमन चघत हन ना, त सब कांपत हे, लाइट, आदमी सादमी सब कांपत हे। बाबा, तो भीड़ में दिखत हवय। कैमरामैन के सामने रहो तुम लोग, दर्शक जितने भी हैं, कैमरामैन के सामने। देवेश यादव, आप मन जानते हो मोला फुटेना चना नाम से, अगर नहीं जानत हो हाँ, तो यूट्यूब में जहा अउ सर्च करिहा, सीजी हबीबी, आप मन ला हमारे दर्शन हो जाहा हमन ला। त वही पीछू के भाई मन ला देखत हवा, आज देखा देना, देखा मोइला कोचका था, चेटिंग वेटिंग करत तो लगा है। देख, देख, कुछ बताओ मन ला का करत हे? हेलो। ए, अंगरा ला छुबे त जल जाबे, अउ ड्रीम ला सच्चा प्यार करबे ना, त फंसिया के मर जाबे। मरबे ना। त नरेश सरकार के जोरदार ताली। कौन कहता है सरकार अकेला है? चाहने वालों का आज खैरा में मड़ई मेला है। ये बताओ, कलर में चश्मा कैसे दिखत हे? बतावा ना, मोर चश्मा कैसे दिखत हे? कोई लहा है ना? 100 दे के ले लेवा, 100 दे। 200 वाले यहाँ 100 दे के ले लेवा। अरे, कोन ना रे, का हो गे रे? अरे भाई, त मोला एक बात बता। का? तैं गाड़ी लेथस? हाँ। त ओला चला के देखथस? तीन घा, तीन घा देखथंव, चला तीन घा। देखथस ना? पूरा पेट्रोल खतम कर देथंव। महूं एरोप्लेन लहा के हरे, साला चलाए दे नहीं दिस। नहीं दिस? नहीं दिस, मांगत नहीं दिस। साला देना तुझे नहीं दिस रे, देना तुझे नहीं दिस। बता दे, सच्चा आदमी है। अरे, जानता है। कौन मार के करा रे? भाई, भाई। तोर बाबा। मोर बाबा जियत हे, 80 साल चला चला था। 80 साल? हाँ। भाई ये। और जोर से बोला, हबीबी कम टू खैरा। ए, तुमन के आवाज सुन के नहीं आही कस लागत हे हो। ता, कैसे आप सब मन? ता, हबीबी ला कौन कौन जानता है मैं? जानता ना सबके सब? तुमन देखा हो, दादी, दीदी मन, हबीबी ला जानता, फुलचौकी ला जानता का? सबके सब जानता ना? वो लाइन मारी टूरी रंभा ला जानता? बुलबुला रास्ता ला फिर बुलबुल। ए छत्तीसगढ़िया, आओ। ए छत्तीसगढ़िया। तुम्हारी बहनें वो नीरा वाली नहीं जोड़ती क्या? जोड़ती है क्या? ओ, छत्तीसगढ़िया। हाँ, वो हबीबी। वो डोकरी दाई नहीं होती? हाँ, हाँ। वो लेडीज मेरे को पता है क्या बोलती? क्या बोली तो? बुढ़वा तोर बरा ला चाबा। बरा चाबा कैसे? वो लेडीज मेरे को बोलती है। वो लेडीज था? वैसे उसका क्या मतलब होती यार? बरा चाबा कैसे भाई? वो लेडीज मेरे को बोलती। ओकर मतलब होथे कि तू बढ़िया दिखत हा। ऐसा क्या? हाँ। बरा को चाबती मतलब मैं बढ़िया दिखती? हाँ, हाँ, हाँ। वैसे में तो तुम भी बढ़िया दिखती, मैं तो तुम्हारा भी बरा चाब देती। मैं तो सबका भी बरा चाब देती। हबीबी। हाँ। अरे बेटा, तोर बाबा नहीं आहे, जा रोटी खाए बुला देबे। हाँ। अउ मैं कहे, तब बाबा ह रोवत रथे, अउ धर धर रोवत दाई, धर धर आंसू, अउ रोवत रथे संगवारी हो। तब मैं कथंव बाबा ला, बाबा मत रो गा, तोर आंसू निकलही, तोला पानी के कमी हो जाही। जैसे खून निकलथे त खून के कमी हो, तोला पानी के कमी हो जाही। हाँ। त बाबा कथे, बेटा तैं मोर दू चार दिन अउ सेवा कर, तेकर दू चार खेत तोर नाम करिहां। सही बात। हाँ? त ओसना तो फेर मोर बाबा ला दारू वारू पियाय बर लागही हो। अरे सेवा करा, त तुम्हला मेवा मिलही। अइसे का? त बाबा ला फांसी लटका दो ता, पंचनामा लेके। हैं? पात रहिए तो बोल नहीं पावा। ले वा, एती ले टारा कर दो, ठीक है? हाँ। तो आना हो। अरे टुरा, शहर में पढ़े का गे हा, संस्कार ला भूल गे का रे? चल पाँव पर। पाँव परत हँव मोर दाई, पाँव परत हँव भैया। एक मुठा चिरौंजी खा। हाँ। हाँ। दाई हो, मैं बहुत बड़े काम करके आया हूँ, शहर ले बहुत बड़े काम करके आया हूँ मैं। ए, टाप मार दे का रे बेटा? ना, ना। ता? शहर के टूरी में बिहा करके ना, ना, ये दे मोर डौकी, देख तो कसना है बता। ए, दादा, फोर करम फूट गे रे। देखा तो जी, तोर भाई के ओकर चाल चलन ला। पाँव पर जानत नहीं है, अभी के संस्कार देखा था कर। ये हम देखत नहीं रहे। हाँ, हाँ, वो दे, बोला, देख दारे। काकर पाँव पड़ूंगी मैं? अरे मोर दाई के पाँव पड़ना रे। किसकी दाई की? अरे मोर दाई मतलब तोर दाई। पाँव पड़ रही हूँ माता जी। खुशी रह, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। क्या है ये खुशी खुशी क्या है ये? ए, हाँ, हाँ, सुन ना, ए, हम बड़खा, ए, बड़खा। बड़का है? एकर हनी वो, मतलब, ए, हम बड़खा, पाँव पड़ रही हूँ, बड़खा, पाँव पड़ रही हूँ ना। हाँ, खुशी रहो। बड़का है ये मेरे। भाई, वो चाची है। भाई, भाई, ये काकी है। ए, पापा। ए, हेलो गाइस, ये लोग देखो कैसे ये लोग कुकुर के जैसे चाब रहे हैं मेरे को। ए, सुनो जी, मैं फुफ्फा 1 मिनट नहीं रहूंगी तुम्हारे घर में। इधर से तुम्हारी दई को चकरी, उधर से वो लड़का कुकुर के जैसे चाब रहा है मेरे को। चुप, चुप। अउ काल ले बइला कदी, मोला पड़िया कदी। गाइस, पूरी फैमिली पागल हो गई है गाइस। एकले कब चुपे रहा तो तुमन, पूरा पारा भरा के हमन के घर के गोठ ला सुन के, घर परिवार के गोठ घरे म रखते त ना, ए दे, हुमन ते बैठे, देती आ ना हो। ए दाई, आज मैं तोर हाथ होके नहीं गोठियाँव, आज मोर डौकी ला थामा 100%। तोर मैं बहुत सुंदर है, आज मोर डौकी के हित में गोठिया, हाँ। तैं कहे, बेटा गाँव में रहिबे त कमानी डौकी ला एकदम कमाही दिन भर कहे। हाँ, हाँ। अब मोर डौकी कमा कमा के कारी कर दे, उसको लेके मन कारी होथे। अच्छा, पहले से करिया है, नहीं पता करिया नहीं रहेगी। आज एकर परीक्षा होही। कछु जानथे पूछ तो, हाथ वाले हाल तय धार। रान रे, ओतका बुद्धि मोरो हवय, नी पूछे सके काय मैं हा? हाँ। अरे ए दऊ, ए बहू, एती आ तो। क्या है माता जी? रान, एक दाना तोर परीक्षा ले रहते वो। वो ये टेटरी मुंह करके मेरे को मत गोठियाना तुम। मैं कहाँ टेटरी मुंह करके गोठियाता? जानो रे, इनको बचा दो, मैं शहर की हूँ ना, केस ठोक दूंगी इनके ऊपर। हाँ, बहुत चक्कर में मजा आया मंगा। हाँ। ए देवर, तो डौकी समझा नहीं तो छेद नहीं करना। ए, हाँ, वो बहू सुन ना, चुपा तो अभी परीक्षा लेबो। ओ दोई में ना हई, पड़िया पीला ला बांध के राखे हा, वो जा दू दाना पैरा दे देबे। ओ पैरा क्या होथे माँ जी? ओमन के भात हो, हमन खाथन तिसने, ओमन में भात, जा, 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 दे के अबे, जा, दे तो ती। मैं जा रही हूँ। अरे, देखना भौजी, अभी टेस्ट को पास करके आऊंगी, ये टेटरी मुंह कान करके मेरे को पूजा दूंगी फिर मैं। जा, जा, जा। सुनो जी, मैं जा रही हूँ गरवा को क्या देने। हाँ, पैरा, पैरा दे के जा। ए, डोकरी फुसका इधर देख। उधर देखते तो जात है, देखा ना तो बहुत गरवा खागा। कहाँ देखा था? ये पड़िया तो मुंह में गजरा उगल रही है, अभी बरस कर रही है। ए, दादा, मुंह। ए, देख, ए, देख। ये मार दे, ये मार। ये क्या मार दे? ये जी तो खेत मेरे हमारे घर में। अरे टुरा, अभी जब तक का तैला छोड़ के आ रे शहर मारे, ऐसना बहू हमला नहीं फंसाते। तो सुनो जी, ये तुम्हारे फैमिली पूरा मेंटल हॉस्पिटल है फुफका। वो गजरा उगल रही है तो बरस करी, उसको कैसे बोझाऊंगी मैं? पैरा जा को। भाई, तो ओला कुल्ला करवा के अबे। चल दोनों कहे भगवान, तोर ब्लॉग मजेदार बा मन, चल, चल। चलो, इनके साथ में जाइए, तो छोड़ो नहीं, पर बाहर में जा, जावा तो ती फुफका ब्लॉग बनावा तू मन। बस। अजून तक मित्र मंडळी, सर के स्वागत करत आहे। सबके सर के स्वागत करत आहे। मैं पारा का सुन बासी ब्रो, खाता मैं बासी ब्रो, शादी पटाता है किस्ती ब्रो, मैं कहाँ जाता मैं झांसी ब्रो, सलमान खान की होनी शादी ब्रो। ये, आ जाओ कि अपनी पे, आजा हाँ? आजा। साथ निभाना साथ है ब्रो, प्रेम व्यवहार पूर्ति ब्रो, मैं खैरम मजाक भांची को, ये। एमे बंटा है और बंटा वाले। आओ।